Presented by Mitwa Films Delhi. कोरिले उपाय एगो के खाई खाई मन गइलू बाई दूसर पटाई कुछ कोरिले उपाय खैले चोखा चटनी भात औरी दाल बदल खैले चोखा चटनी भात औरी दाल बदल नया साल में पुरन की हम माल बदलब नया साल में पहिल की हम माल बदलब नया साल में पुरन की हम माल बदलब। Recording by Bihari Music Chakia. Music by DJ Hariom Basantpur. मालावा से अपना रे यारवा सो हेली से बात करी है साल में पुरन की हम माल बदलो हाथवा में ग्रीटिंग कार्ड लेके जब जाई है मालावा से अपना रे यारवा सो हेली से बात करी है खाली बारू तबे नुआपन चाल बदलब पूछिए खाली बारू तबे नुआपन चाल बदलब नया साल में पुरन की हम माल बदलब नया साल में पहिल की हम माल बदलब नया साल में पुरन की हम माल बदलब। DJ Hariom जब ताकिले हो दोस्त के गर्लफ्रेंड पर मरता के भोला धमाल से कसी ड्रेस पर साल में पुरन की हम माल बदलब जब ताकिले हो दोस्त के गर्लफ्रेंड पर मरता के मुन्ना शोक पटियोहिया मुर्गा औरी मछली तलब जहिया पटियोहिया मुर्गा औरी मछली तलब नया साल में पुरन की हम माल बदलब नया साल में पहिल की हम माल बदलब नया साल में पुरन की हम माल बदलब एगो के खाई खाई मन गइलू बाई दूसर पटाई कुछ करी ले उपाय खैले चोखा चटनी भात औरी दाल बदल खैले चोखा चटनी भात औरी दाल बदलब नया साल में पुरन की हम माल बदलब नया साल में पहिल की हम माल बदलब नया साल में पुरन की हम माल बदलब। मिक्स बॉय बिहारी म्यूजिक चकिया।